तो बिल्कुल कलयुग को मामलो है और कोरोना ही हाल रियो है, तो आप लोग सभी लोग भैरू जी महाराज की भक्ति से जुड़ जाएं और भैरू जी महाराज ने अरदास करें। ओ थारे पगे घुघरियो री माल भैरू जी लटियाला। ए थारे पगे, ओ थारे पगे, ए थारे पगे रे पगे रे पगे रे पगे रे पगे, थारे पगे घुघरा री माल भैरू जी लटियाला। ए थारे पगे घुघरा री माल भैरू जी मारा लटियाला। हो नाला रा नाथ, खेतला मंडोवर रा नाथ भैरू जी मारा लटियाला, लटियाला, लटियाला। हो जी हे हा। ए थारे पगे घुघरा री माल भैरू जी लटियाला। और बिल्कुल भैरू जी महाराज आधा आ गया ना आधा आना बाकी है। तो मैं चाहता हूं कि एक बार इस पंडाल में जितने भी महादेव जी महाराज के भक्त विराजमान हैं, उन सभी से निवेदन है, महादेव जी महाराज के रुद्र अवतार है भैरू जी महाराज, तो एक बार दोनों हाथ उठाकर जयकारा, और जिनको लगे कि भक्ति में आनंद आ रहा है तो बिल्कुल खड़े हो जाए। ए भाई साहब तो ठेठ आनंद ले रही जाए। बोले श्री भैरू जी महाराज की। हो थारे पगे घुघरा री माल भैरू लटियाला। माता ब्राह्मणी रा लाल खेतला लटियाला। हो नाना सिरदार खेतला, बड़ली वाला राज भैरू जी मारा लटियाला, लटियाला, लटियाला। हो जी, ए हा। आयो बाबू, आयो, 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 आयो। ए भाई। ए थे तो पैरो कड़ंगा, ए थारे कड़ा बिलंगी, चोर पैरो मतवाला। थे तो पैरो कड़ंगी, चोर पैरो मतवाला। अरे कड़ा बिलंगी, चोर पैरो मतवाला। ए थारे कड़ा बिलंगी, चोर पैरो मतवाला। ए माता ब्राह्मणी रा लाल खेतला लटियाला। अरे हो नाना सिरदार खेतला, बड़ली रा सिरदार भैरू जी मारा लटियाला, लटियाला, लटियाला। हो जी, ए हा। क्या बात है मुकेश बाबू। ए थे तो खेलो नव नव ताल खेतला लटियाला। ओ थे खेलो नव नव ताल भैरू जी मारा लटियाला। माता ब्राह्मणी रा लाल खेतला लटियाला। हे माँ ब्राह्मणी रा लाल भैरू लटियाला। माँ ब्राह्मणी रा लाल भैरू लटियाला। बड़ली रा सिरदार भैरू जी लटियाला, मतवाला, लटियाला, मतवाला, लटियाला। थारे पगे रे पगे रे थारे पगे, थारे पगे घूघरा री माल भैरू लटियाला। मतवाळा। मैं तो आयो थारे धाम बेतला लटियाला। मैं आयो, मैं आयो, मैं आयो थारे धाम बेतला लटियाला। ए मैं आयो थारे धाम खेतला लटियाला। मैं आयो थारे धाम खेतला लटियाला। बरनी रा सिरदार खेतला, हो नैणां रा लाल खेतला लटियाला, लटियाला, लटियाला। हो जी, हे हाँ, हे हाँ। ए भैया, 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 भैया। हाँ, बिल्कुल। भैरू जी महाराज ने भक्तगण अरदास करे और लिखे। हे, अरे मैं थने सिंवरूं, हे सिंवरूं सारद मात, भाई म्हारा गणपत लागूं, हे थारोड़े रे पांव, हे भाई म्हारा भेरू जी रा, हमें परसा पड़े रे भाई म्हारी दुनिया आगे, हमें निवण करे, हाँ। नाचणे को जवान राखो थे, भजनों के टाइम लौज मत, लौज मत। ए भाई हारंगवा में, ए भाई ढाबर महीने, ए कोई भोपा नाचे, अरे भाई म्हारा हारंगवा में, ए कोई भोपा नाचे, अरे भाई म्हारा भेरू जी रे, ए कोई निवण करे, अरे भाई म्हारा भेरू जी रे, ओ निवण करे, अरे भाई म्हारा भेरू जी रे, ए कोई भोपा नाचे, हाँ। ए भोपा घूमर घाले रे ढाबर री नगरी में। ए कोई भोपा घूमर घाले रे ढाबर री नगरी में। नित सांकळिया, नित सांकळिया सरड़ावे रे ढाबर री नगरी में। ए कोई टाबरिया रलड़ावे रे ढाबर की नगरी में। ए ढाबर री नगरी में, ए ढाबर री नगरी में। ढाबर री नगरी में, कोई ढाबर री नगरी में। ए भोपा, ए भोपा, ए भोपा लुड़ लुड़ नाचे रे ढाबर री नगरी में। ए कोई भोपा लुड़ लुड़ नाचे रे ढाबर री नगरी में। जय हो। भोपा की गत भोपो जाणे बाबजी, होंकड़ों की किकर पड़े। खमा, खमा। अरे आवो भेरू बापजी, पधारो भेरू बापजी। अरे आवो भेरू बापजी, पधारो भेरू बापजी। हे थने सब भगतों री आण रमता आवो नी भेरू बापजी। थारी आण रमता आवो नी भेरू नाथ। हे थने टाबरियों री आण रमता आवो नी भेरू बापजी। टाबरिया री आण रमता आवो नी भेरू नाथ। अरे आवो खेतल बापजी, पधारो भेरू बापजी। आवो भेरू नाथ जी, पधारो नाथ जी। अरे टाबरियों री आण रमता आवो नी खेतल बापजी। टाबरिया री आण रमता आवो नी भेरू नाथ जी। ए थने टाबरियों री आण रमता आवो नी भेरू बापजी। वाह। अने टाबरिया री आण रमता आवो नी भैरू बापजी, जी, जी, जी। अरे आवो भैरू बापजी, पधारो खेतलानाथ जी। आवो भैरूनाथ जी, पधारो भैरूनाथ जी। इदाने सब भगतां री वेगी आण रमता आवो नी भैरू बापजी, जी, जी, जी। अरे आवो भैरू बापजी, पधारो भैरू बापजी, जी, जी, जी। बोले श्री भैरू जी महाराज की, बोले श्री कैरिया मात की।